तो देखो भक्तां, नखतबना रा कलयुग में कैसा परचा है। हाँ। और कांई लीला ई कलयुग में नखतबना करी है। वाह। पदमाराम जी भादू। अरे। गांव कपूरिया। हाँ। हाल निवासी बापी। हाँ। मानसिंह नगर। वाह। बापी रे मांयने पदमाराम जी नखतबना एक ऐसे परचो दियो, कांई धणी री लीला हुई है। अरे। और कांई धणी ई कलयुग में एक चमत्कार बतायो, जाता घरे। हाँ। नखत थारे नाम री। अरे मोरी रे पड़ी रे पिता। कई दिन बीत्या बालपणे, म्हारा कई दिन बीत्या अणजाण। हर नखत थारे नाम सूं। लोक मरे छे लाज। अरे डूबे राम दीवान जैसे जल में चोटी जाल। अरे सिमरो देवी साधकार गणपत लागो पाणी। अरे सिमरो देवी। बोलो श्री राम स्वामी जी महाराज की जय। तो पापिनी रे मायने पद्माराम जी भादू, अरे। जकां रा धर्मपत्नी मंगी देवी, हाँ। जकां रो माथो दुखे तो बुरी तरह हो। वाह। हाय होय लाग जावे। ये अल्लाह तौबा करे। हाँ, रोण लाग जावे। हाँ। क्योंकि माथे री पीड़ बड़ी खतरनाक होवे भगतां। होवे। होवे टेम में 12 साल, हाँ, जिके रे शरीर में गड़बड़ 12 घंटा रह जावे नी। हाँ। तो ही भाई जी घणी है, पण 12 साल बीमारी। जय हो। ऐसी बीमारी। हाँ। माथे री आवे, सूता सूता रोवे, हाँ। जे बैठा हुए तो रोवे। रोवे। हाय होय माथो दुखे रे, माथो फाटी प्राण निकली, कई करूं, कोई उपाय नहीं है। हाँ। और पद्माराम जी, अरे। इन्हें मैंने बागडोर ले फिरे। हाँ, फिरे। और कई हाँ। बड़ी बड़ी अस्पताल में जांचा करावे, डॉक्टर में ले जावे। अरे। फर्क कई पड़े नहीं। हाँ। दवाई जितनी केवे जितनी करावे, जांचा करावे, 15-15 हजार री। हाँ। रत्ती फर्क नहीं पड़े, वे टेम कई देखो पद्माराम जी दुखी होड़ा मन में विचार करे। अरे। अरे अब कितना मन मर जावे जी। अब कितना रे भाई, कोण बिगाड़े जी। अरे कोण रे करे मारी। बोले भगत भगवान की जय हो। रिपिया लागे अनाप शनाप। हाँ। और रत्ती नहीं फर्क की काया रे मायने। अरे। धूपे बर बर गोडे दे, जेर गिटावे, हाँ म्हारा भाई, पण माथो रे नहीं। आज माथो फाटे रे, माथो दुखे बुरी तरह। हाँ। पदमाराम जी विचार कियो, ले भाई जी, आज कोई दूसरो डॉक्टर देखां। वाह। घणी फीस वाला डॉक्टर देख लिया। अरे। अरे मोटी मोटी अस्पताल में देख ली। हाँ। और राखड़ी डोरा ई करा लिया। हाँ। बाबा बरना कनो झाड़ा ई करा लिया, पण फर्क नहीं पड़े। हाँ। करणो कांई? हाँ। तो वे ते मन में विचार कियो, हे भगवान। हाँ। दुखी हुवे नी। अरे। और दुर्बल हुवे नी। हाँ। और ठाकुर लोग कोई को सुणे नहीं। हाँ। तो वे ते मन में विलाप करे। हाँ। और कांई मन में विचार करे और कांई केवे। यही धंधे। अरे बापजी दुर्बल जाण, किरत सांभली गाऊं जी। बोलो निरंजन बाबे। जय हो। 200 रुपया पदमाराम जी भादू साहब की तरफ सूं, जिके जागरण करा रिया, बना रो पर्चो खवा रिया है, बोरी तरफ हूं बना रे पर्चे में बैठ बना मनोकामना पूरी करे, निरंजन बाबू अन्न भंडार करे। बोलिए भगत और भगवान की जय हो। 50 रुपया चोखा राम जी गांव बापी, मारी तरफ हूं बना रे पर्चे में बैठ्या, बना मनोकामना पूरी करे। बोलिए भगत और भगवान की जय हो। 50 रुपया प्रकाश जी गांव बापी, मारी तरफ हूं बना रे पर्चे में बैठ्या, मारा मनोकामना पूरी करे, निरंजन बाबू अन्न भंडार भरे। बोलिए भगत और भगवान की जय हो। पदमाराम जी मन में विचार करे आज के दुर्बल हुवे, हाँ, और ठाकुर हुवे नी, जिके रे लोग कोई को सुणे नी। हाँ। पाड़ोसी को होने। आज घर में कांई एसेट वे नी। हाँ। रिपिया घर खोले, रिपिया लगा लगा, 12 लाख रुपया खर्चा हुए। हाँ। रिपिया लाग जावे। अरे। अरे रत्ती फर्क नहीं पड़े, जणे मांयो आत्मा तड़पे बैठ। रिपिया लाग जावे और बीमारी जावे कोनी पड़े। तो वे टेम में पदमाराम जी, आज डॉक्टर टेंशन दे दी। वाह। तो चिंता हूँ घबराई घटे मिनख री। आज। और नींद आणी बंद होगी। हाँ। भूख लागणी कम होगी। वाह। तो हमें भी नींद रे खातर आपरी गोलियां खत्म होगी। अल्लाह। तो कांई नींद री गोलियां लेवे, टाइम पास करे। हाँ। और किसी प्रकार देखो भक्तां, जका माथे सिद्ध पुरुष कुवेल करे, कांई रात रे टेम में सूता ने पदमाराम जी ने। हाँ। और माथे माथे आवे और काळिंदर नाग बैठे, कांई गावे ने जल जल परा रोवे। हाँ, हाँ। 100 रुपया प्रकाश जी गांव रेमलसर बारी तरफ हूँ। बना रे पर्चे में जड़ दिया, बना म्हारी मनोकामना पूरी करे, नंदन बाबू अन्न धन भंडार भरे। अरे रात सूते ने तेरा दर्शन एड़ो होयो जी। रात सूते ने तेरा दर्शन होयो जी। बोलो सिद्धार्थ स्वामी जी महाराज की जय हो। रात की देर में पद्माराम ने सूता उण टेम में कांई देखो कालिंदर नाग आप और माथे चढ़े। हाँ। और मोटो फण कर्यो। वाह। और नींद में सुपने में दिसे। हाँ। सुपने में कांई दिसे, निरंजन निराकार जोगीसर बाबो। जय हो। पग में देख रो जोगी दिसे। हाँ। आंख खोले जिते में पग भेळा करे और माथे माथे नाग बैठो, तबन ने नीचा नीचा थारो रोड पड़े, ओ बड़े ते हूँ आ गयो, रात के में भगवान खा गयो। अरे। दुख तो आगे ही घणो ही मरे, और दुख बढ़ के हो गयो। आज। पद्माराम ने मन में विचार कर्यो। हाँ। और 10 बजे बाद में तो नाग दीसणो बंद हो गयो। अल्लाह। दिन में उठिया जिते में घर में दो आज नाग हाथे देखिया। हाँ। आप तो नागां रो जोड़ो आवण लाग्यो। अरे। और पद्माराम जी विचार करियो, घर में संगत ही घणी है भगवान। हाँ। और जे कोई भगत री परीक्षा लानी तो मैं जेड़ी बड़े करी मती लिया ना कोई मर गया ना आता हत्या कर करो। हाँ, वो कलयुग है। घर में ही मारे को संगत घणी है। अरे, अरे। और घर में आ लुगाई माथो दुखे, माथो दुखे डाडे। हाँ। और घर में टाबर टींगर। हाँ। माँ बाप रो तबीयत बिया में एक दोरो ही होए, चित्रो होए। अरे। और मन में विचार करियो। आज। घर में संगत तो ई नहीं है भगवान, बड़े ना दामना सब गया। हाँ, मारे बहन भाई। का तो भगवान ने के पूरो पाट दे, का पूरो तार दे। जय हो। नहीं, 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 सुनियो, दाम क्यों मारो जी कठूं। आज। ओए ते में, अरे। आदमी दुखी हुए, आत्मा तड़पे नी। आज। तो कई भगवान ने अरदास करे। हाँ। अरे सांवरिया, विनती सुन रे गिरधारी, गिरधारी रे, ओ जी रे सांवरिया, विनती सुनो। मन में विचार करे, ले भगवान, अबे ए नागों रा जोड़ा आणा शुरू किया। हाँ। का तो जहर विष खाणो पड़ी। अरे, अरे। का तो भगवान मार दे, का मोने तार दे। जय हो। अर का ढाणी छोड़ो, का खेड़ो छोड़ो, कई कई उपाय तो करनो पड़ी। हाँ। अबे मन में विचार आवे दूसरे दिन में। हाँ। पिछले समय भी गांव में जावे, आटो गोटी लावे। लावे। और आटो गोटी लावता सवेर नाक दिखणा बंद हो जावे। वाह। पण बिल्कुल मिटियो कोनी अजय। हाँ। माथा री तकलीफ तो मिटी कोनी। अरे। तो वे टाइम पदमाराम जी मन में विचार करे। हाँ। और कई कवि कल्पना करे, कई क्या देखो। ए नंदस। बोलो श्री राम जी महाराज की जय हो। मन में विचार कियो, 12-13 लाख रुपया लाग गया, वैसे फर्क पड़ियो कोनी। आज। और कारी कहीं लागी कोनी। अरे। बीमारी तैयार हुई कोनी। हाँ। और घर में नाक देखो, मांडी पर सर्फ गोयड़ा भळे होण लाग गया। बीमारी बदली को मिटी नी, दूसरी बीमारी भळे होई। ये क्या है? विचार कियो, खेत छोड़ दो। हाँ। गाड़ी छोड़ दो। अल्लाह। तो मम्मी पापा कहे, चालो कठे। हाँ। मन में विचार करे। हाँ। कि जठे जावां नी। वाह। जठी है तो धारे आनी। ये है कारी कर्मा सारी है, बोले जो नी बात नारी है। तो कई उपाय करां। हाँ। तो जिके पदमाराम जी घर में बैठा बैठा। हाँ। फोन चलावे। वाह। और इन्हें हाँ। सरूसर धाम रा पुजारी। वाह। अशोक जी। अरे। आपरे फोन री लाइव चलावे, लाइव में नगर कुमारी जोत रा दर्शन करावे दुनिया में। जय हो। और किसी प्रकार हाँ। तारीख 25/5/2021। अरे। शाम रा पदमाराम जी घरे बैठा फोन चलावे। हाँ। और फेसबुक आईडी में वाह। नगरपुना रा पुजारी अशोक जी। हाँ। बना री जोत रा दर्शन करावे, लाइव करे। जय हो। और बना री जोत रा दर्शन करिया पदमाराम जी ने। हाँ। तो मन में कई विचार करे। ये झंझट। के छोटी एक आस री किरण है। हाँ। और कलयुग रो नगरपुना देव बड़े छोड़ दिया आपने। अरे। और जे नगरपुना रा जावता तो दुख मिट जावतो। वाह। वे टाइम में पदमाराम जी कई देखो। हाँ। पुजारी अशोक जी हूँ। वाह। सरूसर धाम रा पुजारी अशोक जी हूँ। हाँ। टेलीफोन माथे बात करे। खबर करे। और कई बना रे भगत ने बात बतावे मन री और कई केवे देखो भगत। ये झंझट। बोले भगत भगवान की। टेलीफोन में आज फेसबुक माथे चौतरा दर्शन करिया और भगत ने फोन लगायो। अरे। सरूपसर गांव रे मां। आज। अशोक जी पुजारी फोन लगायो कोने। अरे। और अशोक जी ने कह्यो, बापजी, म्हारी घर में दुख है, संकट है। हाँ भारी। अरे नखत्रा इतना चमत्कारी है, जणे अगर उगेल कर दे, मेर कर दे तो जीवां री सताना कुण को बोलां नी। अरे, अरे। अशोक जी कह्यो कि एक काम करो। हाँ। आत्माराम जी, पनारी नारी अगरबत्ती लगाओ थे। अरे। आत्माराम जी विचार करियो, नीम गिरी रो ठा कोनी। हाँ। ए बापजी, कोई विधि बताओ। वाह। तो कोई आपरे धर्मपत्नी नी बोने। हाँ। तो मोबाइल दो, हूँ मेरो झाड़ू लगाऊं। अरे। और फर्क पड़े तो सिद्धां री सेवा सांसे, नहीं पड़े तो कोई बात नहीं। हाँ। और भरोसो राखो जणे बेड़ो पार करी, करनो पड़ी, नखत्ती कलयुग में अवतारी है। हाँ। और सूरज पीपल में, हाँ। ये कलयुग में निकलने अवतार हो और भगवती बात करना पड़ी सिद्धां में। अरे, अरे। अबे टेलीफोन माथे एक झाड़ू लगायो। हाँ। और 5 मिनट मांयने हाँ। बीपी में 8 आना फर्क पड़ गयो। ए, आ तो आज। और धणी लुगाई ने विश्वास होयो कि वास्तव में नखत बना रा पर्चा है तो भाई, भाई, भाई। वाह। इनमें कोई फर्क कोनी। हाँ। और विश्वास होयो। अरे। और नखत बना देव पे पधारी। हाँ। तो इसी प्रकार ये सुबह 7 बजे टेम। हाँ। आत्माराम जी के घर में। हाँ। धर्मपत्नी रसोई में। वाह। रसोई करे और बाहर निकले तो कईं देखे देखो। ये झंझट। पूरा वो नाग। हाँ। आवे। आवे। और आव पूरा वो नाग ने देख कर करिया। हाँ। और मगी दे विचार कियो, ले भाई हो, भाई, भाई, आज चलो, चलो। अरे। दौड़न लगा के टेम में। हाँ। हुंकार सागे डंक लगा दियो, ठा पड़ा पानी। हाँ। और पद्माराम जी फोन करियो शाम ने 4 बजे टेम में अशोक जी ने। अरे। अरे बापजी, ऐसी लीला होगी, बोले डरो मती। हाँ। नखत म्हारी नाम री धरती माता धणी कहीं निकल कोनी री। जय हो। नखत म्हारी नाम री वली का सिद्धि नंद बाबा री नाम री। हाँ। और सर्व सर्व धाम री भाई पांती बांधो। हाँ। और पांती री लाज और धणे रो धणी राख। राखी। तो उनके में कांई? हाँ। पद्माराम जी। अरे। नाग ने तो बाल्टी में डाल दियो। हाँ। और कांई देखो सुबह री टेम। वाह। सर्व सर्व धाम माथे आवे। आवे। और कांई धणी रा दर्शन करे। हाँ। हर के परभात दादा आया जूनी राम जी। बोले सिद्ध जगत महाराज की। बना रे नाम रो अशोक जी पुजारी। सुबह के में जोत घाली। वाह। और पद्माराम जी और मंगी जी ने दर्शन किया जोत रा। जय हो। और जोत रा दर्शन करिया दुख दूर हुए। हुए। कलयुग में ऐसी लीला ये नखत री है धोरां री धरती में। ये साचा देवता। बना नाम री तांती वाली कोई कोई फर्क पड़ियो। आज अशोक जी पुजारी हुक्म लियो पद्माराम जी घरे जोत जगे रो। जय हो। लगना आगो भगवती दे दिया। आज और पद्माराम जी जगह हाथे अशोक जी घरे जावे मारे। हाँ। मालण सिंह नगर बापीड़ी कपूरिया गांव। वाह। और पुजारी अशोक जी, आज पद्माराम जी, हाँ। बैठा बैठा बातां करे। अरे। बेटे में सुबह 8:15 बजे के बिना छोड़ दिया। आज बना हाजिर होया। वाह। और अशोक जी के मुंडे कोट के में भाई उत्तर की दिशा में 21 पांवडा। हाँ। आ एक खेलड़ी उठी है, खेलड़ी नीचे। आज जमी सदा रे, सदा रे भाई। वाह। सीधा री, अभी खेलड़ी रे पांचम पांचम री जोत करनी भाई। अरे। भाई बैठा री, खेलड़ी नीचे। आज 7 साल पहला। हाँ। भगवा टांगड़ा बाबो निरंजन निराकारी जोत रा दर्शन होया सामने भगवा रूप रो बाबो दीसियो छे, हाँ। अरे। तो अठे लीला निरंजन निराकारी है। आज। अठे पांचम री जोत चढ़िया करो। वाह। तो सिद्धां री ऐसी महिमा हुवे। आज। सुबह टाइम 7:15 बजे हो। अरे। और निरंजन बाबा रो रूप। आज। और बीं खेजड़ी के बड़े सेवक ने हुक्म दियो और अगरबत्ती शुरू कराई, पूजा पकाई। वाह। और के भाई सेवा करवो करो नखत रे नाम री। अरे। दुखदारी अंदर रेवणी तो दे, तो सुखां रो सागर है। हाँ। अरे सरूपसर धाम री लाज राखण वास्ते धणी आपे हेले आवेला। आवेला। अबे चौधरी साहब रे घर में संकट मिट गयो। वाह। और धणी री सेवा अगरबत्ती पकड़ी जिके दुख संकट की लेवण को दियो नी। अरे, अरे। अबे ते में पदमाराम जी के बाप जी लाखों रुपया मैं डॉक्टर लगा दिया, फर्क पड़्यो कोनी। हाँ। अरे सरूपसर धाम री। हाँ। भभूति थी, चिमटी भभूति हूँ म्हारे घर में फायदो हो गयो। अरे। हमें वही सिद्धां री नाम री अठे। हाँ। सवा मूणी करूँ। ए रात लगाऊं, सावला करूँ। हाँ, चौथी करे जागरण कराऊं। हाँ। संपत जी उपाध्याय ने बुलाऊं, भीखाराम जागरण ने बुलाऊं, मेहर जी ने बुलाऊं। अरे। बड़े चैन जी ने, राजेश जी ने, हाँ। आनंद जी ने, हगळा ने बुलाऊं, चौथी करे सिद्धां री। आनंद जी आए। महिमा कराऊं। हाँ। और श्री श्री गुरु कृपा टीवी साउंड तारू भाई ने बुलाऊं। और वो टाइम कई सिद्धां री उबेल हुई और कई भोले भगत सिद्धां री नाम री रात जगाई है। ये जान दे। आज 1 तारीख ने। वाह, आज दो। अरे के दो कर जोड़ शीशां दीपो ब्राह्मण गावे। गुरु कृपा DJ sound, DJ sound, Sindhu, Sindhu. Recording करना भाई ताराचंद सोनी, सोनी। और ये नखत बना रहा, ताराचंद सोनी, सोनी, यूट्यूब चैनल, यूट्यूब चैनल। और गायक हमारे गुरु भाई संपत जी उपाध्याय और तुकाराम राजरा और गुरुदेव सीताराम पंचारिया आशीर्वाद। और ढोलक पर भाई जनाराम। और भाई आनंद श्री बालाजी, श्री बालाजी। अब तक पर भाई राजेश राजरा, और हमारा पर धीरे धीरे मजीरा बजावण है भैरूराम। ऐसो, ऐसो। और सहयोग में भाई सुनील भाई, सुनील भाई, बहुत बहुत धन्यवाद। आज श्याम नखतना के नाम, सरूपसर नखतना के नाम, पुजारी अशोक जी, अशोक जी। बोलो श्री राम स्वामी महाराज की। ऋषि बलिया रो परचो बापड़ी में कटोरिया। और पदमाराम जी भानु मारे घरे दियो और सिद्धां री आज पदमाराम जी तन मन सिद्धां रो जागरण लगायो है। वाह। और स्वरूपसर धाम माथे 1.25 मुणी करी है। जय हो। सभी भक्तों ने बड़ा बड़ा प्रेम भाव से प्रीति कराई है। अरे। मना वाली मनोकामना पूरी करे। वाह। नंद बाबू अंदर भंडार भरे, प्रभु का सिद्ध मनोकामना पूरी करे। अरे। धन्यवाद है पदमाराम जी। बोलिए भगत और भगवान की जय हो। सिद्ध लखन की जय हो। बाबू का सीता देवी की जय हो। हाँ, एक छावनी मारे।